ही कुमार नहीं देवो ही धायनवा अगे हमें ही कुमार अभी देवो ही धायनवा अगे करिए भातार पछौड़ी कबो केते घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घुमनवा पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अब करिए भातार पछौड़ी करो ही घुमनवा अगे पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे टूपा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा आ पीर सब पीरिया याद में तोहर गावो कई गनवा आस से कई गनवा अगे हरद तवे मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करिए भातार पर छौड़ी करो ही घुमनवा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुरालिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे बारे बदया ढोनिया में जराबो हकी दिया बाहरे बदया ढोनिया में जराबो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे के कारण से तो सेटिंग कइली कंचिलिया दिया के कारण से तो सेटिंग कइली कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला
नैहर में करो हिचिया चिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सैया वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया आगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलमुआ डीजे बजा रे छोड़ी के नचा रे हमर बलमुआ डीजे बजा रे आगे कथी के बिजनेस करो बलमुआ हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलमुआ डीजे बजा रे छोड़ी के नचा रे पर बांध के पिया चारा गोडी जी रे भर लगन रहो है छाड़ा बड़ी बीजी रे बुझले से बलमुआ नहीं तोर घरे देखावेगे यही से पहुनवा नहीं तोर घरे देखावेगे छोड़ी नहीं घरे देखावेगे अरे हमर बलमुआ डीजे बजा दे छोड़ी के नचा दे लाल पियर हरियर खूबे जरता लौलट लगे आशीष नंदन के बजता झुमट लगे पागल कहीं पे सैया वाला डीजे के हमर सभे है दीवाना रे बाजो हपै डीजे पर लिखल प्रिंस प्रिया के गाना रे महीना में कितना दिन ले बुकिंग करावेगे महीना में कितना दिन ले बुकिंग चलावेगे छोड़ी आगे बुकिंग करावेगे हेरे